हरिः ओम्। अहं रुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुत विश्वदेवैः। अहं मित्रावरुणो भाबिभर्म्यहमेन्द्राग्नि अहमश्विनो भा। अहं सोममाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम्। अहं दधामि द्रविणं हविष्मते सुप्राभ्ये यजमानाय सुन्वते। अहं राष्ट्री संगमानि वसूनां चिकितुषी प्रथमाय गियानां। तां मा देवा व्यदधुः पुरुत्रा भूरिष्ठात्रां भूर्या वेशयन्तीं। मया सो अन्नमत्तियो विपश्यति यः प्राणितियैं शृणोत्युक्तम्। अमन्तवोमान्त उपक्षियन्ति श्रुतिश्रुतश्रद्धिवन्ते वदामि। अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुषेभिः। यं कामयेतन्तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम्। अहं रुद्राय तनुरातनोमि ब्रह्मद्विषे हन्तवाऊ। अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवीया विवेश। अहं सुबे पितरमस्य मूर्धन् मम योनिरप्स्वान्तः समुद्रे। ततो वितिष्ठे भुवनानुविश्वो तामून्द्यां वर्ष्मणोपस्पृशामि। अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा। परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव। हरिः ओम्।